हेलो नमस्ते प्रणाम हर हर महादेव। हम आप सबके भाई बनी दीपक दीपांशु। तो आप सभी के स्वागत बाटे हमारे यूट्यूब चैनल दीपक दीपांशु राइटर में। तो भैया आप लोग कैसन बानी? हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि आप लोग एकदम ठीक हो कम और एकदम ठीक रह जा, मस्त रह जा, स्वस्थ रह जा, अपने काम में व्यस्त रह जा। तो आज हम भैया रोज सब खातिर एगो बर्थडे के गाना लेकर के बर्थडे के एगो सॉन्ग बाटे, बर्थडे के गाना बा। तो अभी फिलहाल में खेसारी भैया के बर्थडे आवे वाला बाटे, तो ई भैया के ऊपर एगो गाना हम लेकर के आइल बानी जौन की बर्थडे सॉन्ग बा। तर्ज बाकी परी लागेलू प्रमोद प्रेमी भैया के ट्यून बाटे। तो हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि भैया ई गाना, ई वीडियो, ई मैटर आप सबके बहुत ही बेहद पसंद आई, अच्छा लगी। आप सबके प्यार दुलार प्यार सपोर्ट जरूर मिली अपने भाई दीपक दीपांशु के और इस चैनल के। तो चलिए, जो भी भाई अभी तक हमारे इस चैनल पर नया बने प्लीज़ आप लोग सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर ली, ताकि जो भी वीडियो लेकर कहीं नोटिफिकेशन आप सबके पास पहुंचे भैया। और वीडियो अच्छा लगी तो प्लीज़ आप लोग ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो को लाइक करब जा, अपने दोस्त मित्र साथी के पास शेयर जरूर करब जा, और कमेंट करके बतलाइब जा कि हाँ कैसन लागल। और जो भी भाई के हमरा से पर्सनल गाना लिखवावे के होखी, म्यूजिक बनवावे के होखे, तो भाई हमारे नंबर पे संपर्क करके अपन गाना म्यूजिक बनवा सकेलन, गाना लिखवा सकेलन, म्यूजिक बनवा सकेलन। हमारी नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स में और वीडियो के स्क्रीन पर सभी जगह मिल जाई। तो चलिए वो सबके ज्यादा देर ना करते हुए हम उखड़ा के डमी करके सुनावत नहीं। अरे की लागता कि कौनो त्योहार बाटे हो, आ खुशी से झूमत बिहार बाटे हो। कि लागता कि कौनो त्योहार बाटे हो, आ खुशी से झूमत बिहार बाटे हो। कि अकेले पड़ जाल सबका पे भारी जी, आय सही चलत रह झारी जी। आ हैप्पी बर्थडे भैया खेसारी जी, गारदा मुड़ैले रह झारी जी। आ हैप्पी बर्थडे भैया खेसारी जी। तो ये मुखड़ा रहा आप सबके कैसा लागल कमेंट करके जरूर बतलाइए। चलिए फर्स्ट अंतरा की ओर लेकर के चलते नहीं। तो हमनी के फर्स्ट अंतरा बाटे। तो जे भी भाई के पर्सनल गाना लिखवावे को या म्यूजिक बनवावे को भाई हमारे नंबर पर संपर्क करके अपन काम करा सकलन, कम से कम खर्च में, चार्ज में। तो चलिए वो सबके हम फर्स्ट अंतरा के डमी करके सुनावता नहीं। केक कटाई मिठाई बटाई, आ 15 मार्च के सभे दी बधाई। केक कटाई मिठाई बटाई, 15 मार्च के सभे दी बधाई। कि सरोता के बाटे और आशीर्वाद पूरा जारी जी, आ गारदा उड़ैले रह झारी जी। आ हैप्पी बर्थडे भैया खेसारी जी, आय सही चलत रह झारी जी। आ हैप्पी बर्थडे भैया खेसारी जी। तो चलिए हमनी के हई सेकंड अंतरा बाटे। तो आप सबके गाना वीडियो मैटर पसंद आई तो प्लीज आप लोग अपने भाई दीपक दीपांशु के ज्यादा से ज्यादा सपोर्ट करब जा, और वीडियो के शेयर करब जा, लाइक करब जा, और कमेंट करके आप सब जरूर बतलाइब जा। तो चलिए वो सबके हम सेकंड अंतरा के डमी करके सुना देता नहीं। राजा हवा भैया करत रही ह तू राज, आ केहू के कबो ना करी ह तू दाज। राजा हवा भैया करत रही ह तू राज, आ केहू के कबो ना करी ह तू दाज। कि दीपक दीपांशु से खत्म ना होखे यारी जी, आय सही चलत रह झारी जी। आ हैप्पी बर्थडे भैया खेसारी जी, असही चलत रह झारी जी। आ हैप्पी बर्थडे भैया खेसारी जी। तो भैया हमारी गाना वीडियो मैटर आप सबके कैसा लागल आप सब जरूर बतलाइब जा। अच्छा लगी तो प्लीज आप लोग ज्यादा से ज्यादा लाइक शेयर कमेंट जरूर करब जा। चलिए नेक्स्ट सॉन्ग के लिए टाटा बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय हो भोजपुरिया समाज, जय हो माँ सरस्वती।